का मंगाथस? हत नहीं तो बेबी के लिए झूला। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। तो जम्मो संगवारी मन ला सुबह के आप मन ला गुड मॉर्निंग, सुप्रभात संगवारी हो। तो अभी सुबह सुबह मैं आ गे हूँ किचन में, अभी नहीं आत हूँ, मतलब कि बहुत टाइम पहले के आ गे हूँ, मतलब 7 बजे के आ गे हूँ किचन में। तो अभी बनत हे नाश्ता पानी और एक तरफ बनत हे सब्जी। पोहा बनाए के स्टार्टिंग कर डले हूँ, कार की समय हो चुके हे 8:30 और ये हरे लाल भाजी और ये पूरा तैयार करके रख ले हूँ। और देखो मोर किचन कितना सुंदर दिखत हे। पूरा सब तरफ हर एक सामान मन पूरा पड़े हुए हे। ये रात कुन के बर्तन जो अभी जमे भी नहीं हे, पूरा सब्जी भाजी जो भी धोवाए हे, पूरा किचन अस्त व्यस्त पड़े हेवे। संगवारी हो, फाइनली मोर नाश्ता बन गे हे। तो संगवारी हो, फाइनली पापा ला नाश्ता देके आ गे हूँ। ओकर बाद अब अपन किचन के काम मन ला सब स्टार्ट करत हूँ। तो सब सामान मन, सब्जी भाजी मन एती तेती पड़े थे, डिब्बा विब्बा मन पूरा पड़े थे, काकि खाना बनात रबे ना तो सब सामान मन एती तेती हो जाथे। तो ओकर बाद अब किचन के सामान मन ला पूरा बर्तन मन ला बाहर निकाले हूँ, फिर रूम में आ हूँ। ओकर बाद सब रूम के अस्त व्यस्त पड़े रहिस, ओमन ला सब सही सॉर्ट करे हूँ। तो संगवारी हो, सुबह के काम इतना ज़्यादा रथे ना कि पूरा व्यवस्था पूरा बने रथे और ना सब काम ला एकदम जल्दीबाजी में करे बर पड़थे। मोहल्ला में आए हे सपेरा वाला, मतलब नांग दिखाने वाला। तो मैं जाहूँ अभी नांग देखे बर और संगे में आप मन ला भी देखाहूँ। तो संगवारी हो, अपन वीडियो में बने रहो। अब मैं जावत हूँ। नांग भगवान देखे जावत। चलो संगवारी हो, आप मन भी मोर साथ में चलो, चलो, चलो। वो हमर घर के माता रानी मन में भी दिया अउ अगरबत्ती लग चुके हे शाम कुन के। तो फाइनली संगवारी हो, अभी हो चुके हे शाम कुन के समय और मैं आ गे हूँ वही चाय पानी अपन बनाए बर शाम के, है ना, अपन डेली रूटीन के जो काम हे ओला करे बर। और संगवारी हो, मैं दोपहर में तो नहीं मिल पाहूँ आप मन से, ब्लॉगिंग नहीं हो पाइस हे दोपहर में, और कि पति देव की तबीयत है ना इतना ज़्यादा खराब हो गइस हे, ओकर कारण मैं ब्लॉगिंग नहीं करे हूँ, काबर कि वो जब तक सही नहीं रहे ना तो मोला भी ब्लॉग करे के मन नहीं लगे, है ना। अगर वो ठीक रथे तब मोला अच्छा लगथे ब्लॉगिंग करे के लिए, पर वो सही नहीं है, ओकर तबीयत वाकई में बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई है, तेकर कारण मैं दोपहर में ब्लॉग नहीं करे हूँ। और सोचे हूँ कि चलो अभी ओला थोड़ा से दवाई पानी खाइस हे ना तो फिर आराम मिलिस हे, तो मैं सोचे चलो थोड़ा से ब्लॉग कर लेथों करके, तो ओकर कारण अभी मैं ब्लॉगिंग ला स्टार्ट करे हूँ शाम के, है ना। तो दोपहर के ब्लॉग नहीं कर पाहूँ, तेकर लिए माफ़ी दूहू मोला, ठीक है। और ये तरफ मोर चाय पानी अभी बना के देखो, चाय उबालने वाला है, थोड़ा टाइम बाद मिलत हूँ। तो फाइनली मोर चाय जो है बन के तैयार हो गई है। संगवारी हो, मम्मी ला दे के आथों चाय। और काकर काकर घर साइड अभी बारिश वारिश होवत हे, ओला कमेंट करके बताओ भाई। हमर घर साइड होवत हे, बट थोड़ा बहुत, एकदम 5 मिनट भी नहीं गिरत हे पानी, ऐसे टाइप से पानी गिरत हे और एकदम फुल गर्मी चलत हे, कूलर चलाए की लायक ही गर्मी चलत हे, है ना। गर्मी मारे हालत बैंड हो गया है, ऊपर से पति देव के सर्दी, ओला लगथे ठंडी और मोला लगथे गर्मी, दोनों झन में बॉक्सिंग हो जाथे, है ना। हमर घर बनने वाला है डोड़का की सब्जी। कौन कौन संगवारी मन ला पसंद है, ये वाला कमेंट करके बताओ। अच्छा, डोड़का सब्जी मोला तो बिल्कुल पसंद नहीं है। तो संगवारी हो, एकर तबीयत अभी थोड़ा से अच्छा लगिस हे। तो देखो अभी कौन सा वाले न्यूज़ देखत हे, कौन सा न्यूज़ देखत हे जी? 12 बच्चे चोरी करके ले गए 30 से। रायपुर में क्यों कहाँ? संगवारी हो, अगर आप मन ला पता ही होही बच्चा चोर घूमत हे, तो आप मन अपन बच्चा मन ला संभाल के रखो। देखो, बहुत ज्यादा बच्चा चोर होवत हे। रायपुर के देखत हस कि अभी कहीं के देखत हस? रायपुर के शास्त्री बाजार में। शास्त्री बाजार में? वहीच कर हरे मतलब ना। तो अभी एहा चाय पिए बर दे, चाय बिस्किट सब अपन रख डले हे, तबीयत ठीक नहीं करके दवाई ला। कैसे जी? दिखा, बुखार उतरिस हे? देख के दे। सही पकड़ा है जी? हाँ, बच्चा मन भरा है, देख के दे। अरे दादा रे, इतना सारा लइका? कहाँ, व्हाट्सएप में है? व्हाट्सएप में है? अरे, ये देख, वो दवाई खा से उतरिस हे, वो मेडिकल से लात रहे तो उतना नहीं रहिस का? सरकारी में पावर रखे ना। संगवारी हो, ए साइड बनात हूँ मैं अपन खाना, तो खाना ला छोड़ के मैं हा गे रहे हूँ। तो वो साइड पति देव हा अभी उठिस हे, वो हा काफी ओकर तबीयत ठीक नहीं रहिस ना, तो आज दुकान भी नहीं गे रहिस हे दोपहर में। वो हा कल उबाल के रख डरे हूँ संगवारी हो, तो मैं हा दाल वाले डोड़का बनावत हूँ, ओकर कारण एला उबाल डले हूँ पहली से। अउ ये रहे दाल, जेला मैं फ्राई वाले दाल बनात हूँ। चना दाल वाले डोड़का अलग बनथे, एला गलका भी बोलथे, है ना। अउ मैं जो बनात हूँ, एला फ्राई वाले दाल वाले बनात हूँ, जैसे कि फ्राई वाले दाल बनथे ना, सेम ऐसे ही बनात हूँ एला। काबर कि ऐसे ही पसंद आथे घर में, सब झन ला ऐसे ही पसंद है करके। अउ सब घर के अलग अलग चॉइस रहथे संगवारी हो, कोई कुछ पसंद है तो कोई ला कुछ पसंद है, है ना। फाइनली मोर खाना बन के तैयार हो चुके हे। फाइनली खाना पीना हो गए और रात के बजत हे वही 11 बज के 20 मिनट। ये देखो, मोबाइल छेड़त हे, नींद वींद नहीं आवत एला? नींद नहीं आथे। काबर नहीं आत तोला? हाँ? मैं शॉपिंग करत हूँ अभी। ये देखो, का मंगाथस? हाँ, तने तो बेबी के लिए झूला। ओकरे लिए शॉपिंग कर। ऑनलाइन? ये सब ऑफलाइन खरीदे कर, समझे? ड्रेस बस खरीदे कर ऑनलाइन। नहीं, कितना क्यूट लगा देखने भी। हाँ, बढ़िया लगथे, लेकिन जो चीज आँख से देख के अगर लेवे ना, नींद आत तो सो जा रे। मैं हा शॉपिंग करत हूँ रात को, लेकिन मॉडल सीख गए हैं रात को शॉपिंग करे बर। देखो। एदे ल देख, एदे वाले ला। का है? ऐसे ऐसे चलही मड़िया मड़िया के। हाँ? कछुआ, कछुआ मड़िया मड़िया के चलही। हाँ? हाँ, ऑर्डर कर दो का, 500 रुपये खरीद। अरे मत कर भैया। बाबा जी खेलही। पता चलथे कि खालिज कर देस मोर पैसा वैसा ला। तो ये संगवारी हो, आज का बहुत शॉपिंग करत हे हा। संगवारी हो, करे बर लगथे, काबर कि स्पेशल हे वो पर्स मोर लिए। पर्स? पर्स नहीं होती। कौन पर्स है? हमर लिए। बेबी नहीं बोल सकस रे? हमर बेबी हा हमर मन के लिए बहुत ही ज्यादा स्पेशल हे, तेकरे लिए शॉपिंग करत। सबके बेबी हा, मतलब सबके बेबी हा अपन मम्मी पापा के लिए बहुत ही स्पेशल रहिथे। हाँ। तो संगवारी हो, ओकर लिए ना कुछ कुछ स्वेटर वगैरह या फिर कपड़ा वगैरह या फिर कुछ सॉक्स या फिर टॉवेल, हाँ। मतलब छोटे छोटे बच्चा मन के सब पूरा देखत जात हूँ, शॉपिंग करत जात हूँ आज। पहले से भी थोड़ा बहुत कुछ कुछ सामान ला खरीद लेना चाहिए ना, ओकर कारण ना सब देखत जात हूँ। कुछ कुछ के रेट मन करा से तको बढ़ बढ़ गए हे, मैं कम रेट में देखे रही। सोचे पास आही तब लूँ करके, तब तो ऐसे भी ऑनलाइन में अभी मतलब कि शॉपिंग आज जो करबे ना, तो एक हफ्ता बाद में आथे। हाँ, पता है। एक काम कर लेना चाहिए थोड़ा बहुत, अगर पसंद आता। हाँ, पर रेट मन जरूरी सामान ले लेना चाहिए। ज्वेलरी मन के रेट मन तको कम कम, वहाँ 99 रुपये मिलत हे बे। संगवारी हो, ये अपन लिए ज्वेलरी मंगा है, पता है, बहुत ही स्पेशल। आए के बाद दिखाऊँ, वहाँ अभी नहीं दिखा सको। जब आही ना, ओकर अनबॉक्सिंग करो, बहुत अच्छा, अपन ला पसंद आही। बहुत सुंदर है एकदम, न्यू डिजाइन भी है वो। हाँ? नया डिजाइन के है। हाँ। है नहीं? अउ मंगा लो भाई, काट। नहीं, मत मंगा भाई, इतना सारा ज्वेलरी ते रख दे रहे खरीद के। अरे हो, देखो, अभी चलत हे हमर मन के फेवरेट धारावाहिक शुभ सगुन। एमा भाई बहनी के प्यार देखे बर मिलथे। कैसे? एक नंबर, सही। पर ओकर बहनी भी डेंजर है। हाँ, बहुत खतरनाक। भाई समझदार है। खतरनाक बहनी के समझदार भाई। हाँ। यही देखथन हमन ह। हाँ। तो संगवारी हो, आज के जो हमर वीडियो है, बस अतने दूरिया तक रखत हन, छोटे से बने आज के तो वीडियो हा। तो वीडियो पसंद आ गया होही तो लाइक कर दो, कमेंट करके जरूर बताओ, और सब्सक्राइब करे बिना तो जाहूच मत, सब्सक्राइब जरूर कर लूहू, है ना? हाँ, अब फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।